जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता महाराज जी की कथा। त एकर नामकरण का रही महाराज? लइका के, ऐनी चंद्रमती रानी, भानु महाराजा, पांच झन ओकर रानी हे, पांच महतारी। वशिष्ठ महाराज कहे लगे, एकर नाम, एकर नाम जी सोनजीत होही। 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 एकर नाम सोनजीत कुमार होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शिव जी के चंद्रशेखर के आशीर्वाद से ये लइका के उत्पत्ति हो हे। हाँ, त ये लइका के नाम सोनजीत कुमार। खुश हो गे गा, है नी? लइका ल पांच-पांच झन महतारी, वो पाय त वो पाय, वो पाय त वो पाय, अइसे चलत। पांच झन महतारी का लइका ल दुख हे गा। ये दे, लइका आठे-पाठे बाढ़े लग गे। राजा के मन आनंद में कचेरी जाय, अउ कचेरी ले आय तहां लइका के प्रेम में भुलाय रहय। लइका 5 बरस के हो गे। त, है नी? अउ सतखंडा महल में एक दिन बइठे रहय, रानी मन पांचों झन बइठे हे, राजा बइठे हे, अउ लइका खेलत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठुमक चलत रामचंद्र बाजत पैजनिया। ठुमक चलत रामचंद्र बाजत पैजनिया। ठुमक चलत राम, लइका मन रेंगत रथे, कतका सुंदर दिखथे। हाँ, हाँसत रही, लइका भागथे, त माता मन ओकर पीछे-पीछे दौड़त रथे। है नहीं, गिर गिरा जाही दई, लइका ह दई। ये, उसने आनंद लेत रहय, ओतकी जुवार, जतकी बर लइका सोनजीत रहय ना। हाँ, आठे-पाठे लइका बाढ़े लग गे, 5 बरस के हो गे। कोन? सोनजीत कुमार। जइसने राजकुमार रहय, तइसने एक झन भिखमंगा लइका अयोध्या गली में भीख मांगत वो चले आत रहय। अंग में कपड़ा नइ हे, अउ चेपटा असन टीन ल धर के भीख मांगत वो चले आत हे गा। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। लइका भीख मांगत चले आत रहय, राजा देख डारिस। राजा कहे लगे, "अरे, ये अयोध्यापुरी में कोई दरिद्र नहीं है, अब मोर राज में ये लइका दरिद्र कोन हे?" अरे दूत हो, कथे, "काय महाराज?" "जाओ, वो लइका ल पकड़ के लाओ।" तब तो दू झन दूत मन पहुंचिन, लइका भीख मांगत रहय, तेन कथे, "ए बाबू।" कथे, "काय बबा?" "चल, चल, राजा बलात हे।" राजा के नाम सुनिस त लइका घबरा गे गा। "मैं आजेच आंव भइया तुंहर गांव में, कहींच नहीं।" "तोला कहींच नहीं करे रे, इहां 10 जगह मांगत हस, त एके जगह दिही तोला राजा, चल।" अइसे किहिस, ओला धरिन डेना ल, लेगत रहय गा, घबरा गे रहय लइका। हाँ, जइसे, हाँ, कचेरी में खड़े करिन हे, त रानी, राजा पाय हे लइका ला, सोनजीत ला, अउ उतरे लगे सतखंडा महल। जइसे लइका देखिस अपने हमजोली के लइका ना, त राजा गोद ले उतर गे, अउ वो भिखमंगा लइका हाथ ला धर के खड़े हो गे गा। देखिन ते पाठी पीठा भई बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजकुमार के शरीर में पोशाक हे, लेकिन वो लइका के शरीर में पोशाक नहीं। अउ अनुहारी एके पाठी पीठा भई बरोबर दिखत हे। एला देख के महतारी मन के ममता जाग गे। देख तो, हमर एक झन लइका हे, तेला हमन नजर से ओझल होन नहीं देन दई। अउ धिक्कार हे एकर माता पिता ला, ते लइका ल वह भीख मांगे बर वह कटोरा थमा दे। ये ममता जाग गे, राजा कहे लगे, "बेटा, कोन गांव रथस?" "मोर गांव आंव नहीं हे महाराज।" "हाँ, त कहाँ रथस जी?" "जेकर रात हो गे, तेकर गांव बन गे।" "काला खाथस?" "ये टीन ला देखत हस बबा, ये भर गे त मोर पेट भर गे, अउ नी भरिस त महूं लांघन रथंव।" एला सुनिस तब तो राजा कथे, "अरे, बड़ा विचित्र हे।" माता पिता, अब दाई ददा ल जानते हो, काबर भीख मांगते हो महाराज? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रानी मन कहे लगे, "महाराज, हमन एक ठन निवेदन करत हन आप ला।" कथे, "का निवेदन हे रानी?" "आज ये लइका ल भिक्षा दे के हमन बिदा करत हन ना, तेकर जीवन ह भिक्षा मांगत बीत जाही।" "तब कइसे?" "हमर एक झन लइका हे, ये लइका ल गोदना म ले लेतेन ते बनतिस वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "ये लइका ल गोदना म ले लेतेन ते बनतिस का?" अइसे किहिस नी। हाँ, तब तो रानी के मन आनंद हो गे। हाँ, राजा कहे लगे, "वाह रानी, ते मोरे मन के बात ला कहि दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोरे मन के बात ला कहाथस, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, हाँ, राजा कथे, "आज मोर मन के बात ला कहि दे, मोरो मन में बात।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कहे लगे, "मंत्री," कथे, "काय?" हाँ, मंत्री जी कहे लगे, "जा ए लइका ल नउहा खोरा, अउ नउहा खोरा के लइका के पोशाक ल पहिरा के लान संजीत कुमार के, राजकुमार के पोशाक।" नवाइस खोराइस, पोशाक ल पहिर के लानिस ना, त पाठी पीठा भइगे बरोबर। कहे लगे, "लेव रानी हो, अब एक झन बेटा रहिते, दू झन हो गे। बड़े बेटा के नाम सोनजी, अब एकर उतारा नाम धर देथों, एकर नाम रंजीत रही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बेटा के नाम सोनजीत हो गे, अब एक झन के नाम रंजीत। दोनों झन आठे पाठे बाढ़त हे, दो पुत्र राजा के। मन आनंद हो गे, हई नी? आठे पाठे बाढ़े लग गे, 7 बरस के होइस हे, त गुरु आश्रम भेजे लागे। गुरु शिक्षा अध्ययन करही तब तो राजकाज करही। अउ पहिली पढ़ाई उसने, एक घांव गुरु आश्रम में भर्ती हो गे, त तोर फाइनल होय बिना नहीं आते। ये थोरे 10 बजे जाबे, 12 बजे की छुट्टी में फेर आ जाबे। आजकल तो लइका मन ब्लैकमेल करत रथे दई बाप ला, "दे न वो पैसा," कथे, "नहीं बेटा, तोर ददा हा खेत डहर गे हे रे, आही तहां लेग जाबे।" ते भुलाही कबे, वो नहीं भुला। अच्छा, 12 बजे की छुट्टी होही तहां फेर आ जाही घर। "दे न वो पैसा," कथे, "नहीं आय रे तोर पापा, रांध दे फेर बस्ता ल, मैं नहीं जाऊं।" आजकल लइका मन ब्लैकमेल था। मैं 4 आना बर बड़े जान दर्पण ल मिही फोरे रहे। बिंदी वा, बिंदी रहाय गा। हाव। नहीं, इसनो हर इसनो। पहिली बादल इसनो आय। तक बर। हाव। अउ इसनो सीसी माढ़े रहा। "दे न वो पैसा," कथे, "नहीं हे," के फेंक के मार देंव, झर झर ले झर गे। अब बड़ गेंड़ा ल धर के दौड़िस हमर घर। हई नी? 4 आना बर ते हो दर्पण ल फोड़ दे कही। ता, अउ पहिली भक्का लाड़ू मिले। हमर दारी कहाँ कोपा सोपट नी रिहिस। 10 पैसा म बड़ भक्का लाड़ू। बजार भर घूम जाते, एती धक्का खा, एती धक्का खा, फेर भक्का लाड़ू नी सिराय। ओती एक घांव चाबे त मुंह भर भरे रहा, गबर गबर चाबत रहा। हाँ, बड़ भक्का लाड़ू, 10 पैसा म अतका बड़ मिले। पूरा बजार ल घूम जाते, लेकिन वो भक्का लाड़ू नी सिराय दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तो भक्का लाड़ू काय के मन खुदे नी देखेच नहीं, काला जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुर्रा लाड़ू, भक्का लाड़ू, ता चना, इसने मन खाय रही पहिली। अउ खान ते बने, हई नी, बने लागे। अब तो पोपट मिले, 10 रुपये एक ठन। अइसे चिरबे त फस ले हवा निकलही, अउ दू ठन आलू रेह रथे। ओला खात तहाने लइका खावा बनत। मोर पेट ह पिरात हे माँ, कथे, हाँ, अउ खाबे आलू ला। कइसे? ए डहर गैस चढ़त हे छाती डहर। आजकल ये हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त लोग लइका मन इसने से बचाव रे भाई। कोन जनी वो कब के आलू हे, हई नी? तेला बना बुनी के भर दे हे, कोन जनी कतका दिन बीत गे हे, तेला ते खात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 साल हो गे त गुरु आश्रम में भर्ती करना पड़ही कहिस ना, तो रानी मन रात भर नी सुतिन, सुते, हाँ, लइका मन सुते हे तेला देख देख के रोए लगे, बेटा, काली तुमन आश्रम चल दुहू रे, अउ तुंहर बिना हमन कइसे जीवन बिताबो? बेटा देख के रोए लग गे। ये बात हे, रात भर माता मन नी सोइन, होत बिहनिया नहिन खोरिन, भोजन पानी पइन, तब राजा रथ निकाले लग गे गा, अयोध्यापुरी के राजा। भानुमान राजा, अउ गुरु का आश्रम जाना हे कहिके रथ फांदे लग गे, चिहो हो, फर फर करत घोड़ा। राजा घर घोड़ा बुड़गी उड़गी थोरे फांदही वो, खेदे ल झन लागे तइसे घोड़ा दादा बइठ गे। अउ राजकुमार मन महतारी मन के आंख नम हे, बिदा करे लगे, जा बेटा, गुरु का आशीर्वाद होही तोला, जा, मोर आशीर्वाद। माता मन आशीर्वाद दीन, अउ सोनजीत अउ रंजीत दोनों लेगे लगे कहाँ? गुरु आश्रम। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। पड़ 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 घोड़ा दौड़ाते पहुंचिस गुरु आश्रम में, त तो वशिष्ठ महाराज माला जाप करत हे। अइसने माला, ये राम राम जपे के माला हे। हमरो गुरुजी दे राम राम जपबे त तरबे, चैतू मांगुल कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। अब माला जाप करत रहे गुरुजी, देखिस राजा ल, आव, आव राजन, आव, प्रणाम गुरुजी। वशिष्ठ महाराज ला पाँव परी, अब पाँव परी तब लइका मन घलो पाँव परी, पाँव परो बेटा। गुरु जी प्रणाम करे लग गे। हाँ, ये दोनों पुत्र ल मैं हा आप करा शिक्षा दीक्षा बर लाने हों गुरु जी। अरे राजन, आपके तो एक पुत्र हे ना, जेकर नामकरण मैं करे हों, ओकर नाम सोनजीत कुमार। कथे, "हव प्रभु, लेकिन ये लइका ल गोदना म ले हों, यहू मोर पुत्र ए, एकर नाम रंजीत कुमार।" कथे, "ठीक हे भाई, दोनों ल हम शिक्षा दीक्षा देबो।" गुरु का आश्रम में निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गुरु का आश्रम में निवास हे, बइठे रहय ना। हाँ, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करे लग गे। कोन हा? गुरु वशिष्ठ। लेकिन राजा बनही कोन? बड़े बेटा सोनजीत हा। राजा ल गुण के ओभर होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओला एक ठन विद्या सिखोइस, कोन ला? सोनजीत कुमार ला। सोनजीत, एक ठन तोला मंत्र देत हों, 12 साल ले सिद्धि कर, अउ ओकर बाद प्रयोग बताहूं मैं। त ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मंत्र ल 12 साल सिद्धि कर, एकर बाद एकर प्रयोग बताहूं। कथे, "हव गुरुजी।" अउ मंत्र ल बता रहय तेला 12 साल ले ई सिद्धि करत हे। कोन ह? सोनजीत कुमार। रंजीत नइ जाने ओकर बारे में। काबर? राजा ये बनही त राजा ल गुण के ओभर होना चाहिए। ये दे। मंत्र जाप करत हे, 12 साल पूरिस हे तो संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करे लग गे गुरुजी। हाँ, 12 साल पूर के शिक्षा पूर्ण होइस ना, तब गुरुजी कथे, "ले बेटा, अब जाव गुरु आश्रम से, राजकाज में अपन काम हाथ बटहू, राजनीति सीखू।" हाँ, तब तो राजकाज करहू जी। कि तब गुरुजी, हमन आप ला गुरु दक्षिणा देना चाहत हन। कहे लगे, "बेटा, मैं तोर कुल गुरु हों रे।" कइसे? हाँ, मैं दक्षिणा में वहाँ मिठाई पेड़ा नइ खांव। त कइसे? मैं जो मार्ग बताएंव, सतमार्ग बताएंव, तिही म जीवन भर अडिग रहो, उही मोर गुरु दक्षिणा हे। ये चले लग गे। हाँ, सोनजीत अउ रंजीत, अउ जात रहय त सोनजीत ल बलइस, "ए सोनजीत, आ।" सोनजीत प्रणाम करिस, "का बात हे गुरुजी?" कथे, "मैं तोला विद्या सिखोय हों, हे नी? अब वो मंत्र ल सिद्धि करे 12 साल ले ना, तेकर काली प्रयोग बताहूं, अउ तें एके झन आबे, दूसरा ल झन लानबे, रंजीत ल मत लान, एकर प्रयोग तोला भर बताहूं, तें सिद्ध करे हस।" कथे, "हव गुरुजी।" अब दोनों झन रथ में बइठिन अउ राजमहल में आथे तो स्वागत के तैयारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। घर घर तोरण बार पताका। घर घर तोरण बार पताका। चौक पुरा गे गली गली। आवत हे हो रघुनंदन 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 गली गली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजकुमार मन आत रहय, स्वागत करे लग गे। रानी मन, पांचों रानी के आंख में आंसू हे, "बेटा, अब्बड़ दिन में तोला देखे हन रे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुंदर प्रणाम करिन, कहे लगे, "माँ, अब तो सेवा करबो, काबर रोवत? चलो।" गृह प्रवेश करिन अउ घर में गिन तो रात के भोजन पहिन आराम करिन। होत बिहनिया उठिस अउ स्नान ध्यान करके पूजा पाठ करिस, नाश्ता पानी होइस त सोनजीत कुमार घोड़ा निकालत रहय, कहाँ? गुरु आश्रम जाय बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला रंजीत देख डारिस, रंजीत कथे, "बड़े भैया, अरे कहाँ जात हो?" कथे, "आज मत जा रंजीत, मोला गुरुजी एके झन बलाय हे जी।" "कइसे नइ जाबो भैया? संघरा नहाथन, संघरा खाथन, संघरा शयन करथन, कन्हो डहर जाथन ते संघरा जाथन, अउ आज ते मोला छोड़ देबे? हमू जाबो।" कहि घोड़ा निकालिस अउ चघ गे गा। अब छोटे भैया कइसे करे? "ले जाय बर जाबे, लेकिन जेकर मैं घोड़ा बांधहूं तिकर रुकबे।" कथे, "हव भैया, ते जेकर कबे तिकर रहि जाहूं, लेकिन लेग मोला।" अब ले दोनों झन जाय लग गे गा। खदर के कुटिया बने हे, हे नी? अउ कुटिया बने हे ते, हाँ, वशिष्ठ महाराज माला जाप करत रहय। अब माला जाप करत रहय, बड़े जान विशाल बरगद के रूख रहय, तिकर घोड़ा ल बांध दिन। अब घोड़ा ल बांधिस अउ रंजीत ल कथे, "इकर रहे रह, अब मैं गुरु कर ले आत हंव, मोला एके झन बलाय हे जी, अउ तहू चल देबे त गुरु के बानी के अपमान होही, कइसे नी बनय, इकर रहे रह।" "हव भैया," किहिस। अब पहुंचिस गा सोनजीत ह, जइसे कुटिया म खुसरिस हे, "प्रणाम गुरुजी।" कथे, "आ, आ संजीत, आ, आ, बइठ।" ये बइठिस त एकर मन में विकार आगे, काकर? रंजीत के। रंजीत कथे, "अरे, आन दारी गुरुजी महूं ला तो पढ़ाय, अब आज एके झन एला कार बलाय रहा, पता लगाना चाहिए," कहिके ये पीछू पीछू गिस अउ खदर कुटिया के पाछू में सपटे। गुरु का आदेश नहीं हे ना, लेकिन ये जबरन जाके सुनत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरुजी कहे लगे, "तोला सिद्धि बताय, ते मंत्र ल बता।" ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीरमामृतात्। कहे लगे, "बेटा, ये कायाकल्प के मंत्र।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोनजीत कथे, "काला कायाकल्प कथे महाराज?" "अरे तोर शरीर, हाँ, से आत्मा निकाल के कोनो मृत शरीर में डाल देबे ना, तो मुर्दा जी जाही अउ तोर ठाठा मुर्दा हो जाही।" एला सुनत हे, हाँ, सपट के रंजीत, "ये भगवान, वो मरे रही ते जी जाही कहि कथे का?" ये सपट के सुनत हे, ये सिद्धि विद्धि नहीं कर रहिसे, सपट के सुने लग। त ये मंत्र ल जपबे बेटा, अब मंत्र ल जपबे त तोर आत्मा निकल जाही, अउ कोनो मृत शरीर में प्रवेश करही ना, त वो मुर्दा जी जाही, अउ तोर ठाठा मुर्दा हो जाही। होगे किहिस गा, होगे किहिस तब ये जाय वाला मंत्र ल पइस हे, कोन सपटे हे ते। होगे किहिस ताने बबा निकलही पकड़ा जाहूं कहि पल्ला भागिस हे। अउ जाके जेकर घोड़ा बंधाय ते करा, हाँ, धन गे। तब सोनजीत कथे, "गुरुजी, ये तो केवल अपन शरीर ले दूसरा के शरीर में जाय वाला मंत्र हे, अउ पुनः अपन शरीर में आय वाला मंत्र?" कथे, "ये मंत्र ल पढ़बे बेटा, अब ये मंत्र ल पढ़बे तब पुनः तोर शरीर में ते वापस आ जाबे।" हाँ, अब एक बात हे, ये मंत्र ल कोनो ल बताबे मत, हाँ, प्रयोग कर सकथस भाई। ये आपातकाल के समस्या बर हे। कथे, "हव गुरुजी," कि प्रणाम करिस, अउ प्रणाम करके सोनजीत हा वापस उही कर पहुंचत रहय, घोड़ा बंधाय ते कर। त ये कहीं नहीं जाना तो कहीं सही ढलंग दे। अउ नाक ल बजात हे जबरन के अजर, हा, अउ सुंदर हे चोट्टा। तागा, घटारारा, भरा, घटारारा, नींद नहीं परे हे ना। हाँ, अब्बड़ बात हे छोकरा मन। जबरन के नाक गरजात हे, नींद पर गे हे कहे से। अरे रंजीत, ए रंजीत, उठ ना भइया। अरे, मोर नींद लग गे रे, अउ चोट्टा सुंदर हे आधा मन। काबर बला रे भइया गुरुजी हे? त एकर आत्मा निर्मल हे। अरे, एक ठन सिद्धि करवा हे जी गुरुजी। का सिद्धि, का सिद्धि गा? कायाकल्प के मंत्र। ये का होथे? शरीर सुने हे ना, लेकिन अउ पूछत हे। का होथे? कथे अपन आत्मा निकाल के दूसरा के शरीर में डाल देना, मृत शरीर। अउ मुर्दा रही ते जी जाही, अउ मोर ठाठा मुर्दा, वाह, उसने कैसे होही? मरही ते जीही कहा। अरे होथे जी, मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। चल तो मंत्र ल बता कथे, मंत्र ल नहीं बता सकों दादा। त कैसे? हाँ, प्रयोग करके देखा सकथों। त कहाँ प्रयोग करबो? अरे अतका बड़ जंगल हे, त एको ठन तो मुर्दा मिलही। चल, कोई जीत मरे होही कि। अउ धरिन घोड़ा के बागन ला, अउ दोनों झन जंगल में मृत शरीर खोजे लगे। कोन कोन? सोनजीत अउ रंजीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। खोजत रहय जंगल में ना, त एक ठन अजगर मरे परे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजगर मरे परे रहय, तेला देखे लगे रंजीत, ये दे दे, अजगर परे हे मरे। हाँ, ये जी जाही ते, वाह, मरे हे ते जीही कहा, ये जिद्दी हे। अउ सुने रहय आधा मंत्र। कथे देख घबराबे मत, मैं मंत्र पढ़हूं ते ये जी जाही, अब ये ठाठा मुर्दा हो जाही, घबराबे मत। ले ना पहिली जिया के बता। तब तो वो तो सिद्धि कर रहा हे दादा। ता जैसे मंत्र ल पढ़िस हे, एकर आत्मा निकल के, सोनजीत के आत्मा निकल के अजगर के शरीर में प्रवेश कर दिस। अजगर खड़े हो गे, अब ये ठाठा गिर गे। ता अब अजगर जीवित होही तब तो, खड़े होही तब कहे लग गे गा, इति देख ना सांप निकले। अंते ल देखथस बड़े जान अजगर। अब अजगर बन के खड़े होही, कहे लगे रंजीत, अरे गुरु सिद्धि बताइस ते सफल हे भइया, मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। नाचे लग गे अजगर बन रहय सोनजीत। रंजीत, मोला गुरुजी मंत्र सिखोइस ते सफल हो गे कहिके नाचत रहय। ये तो मौका पा गे रे, ना रहे बांस न बजे बांसुरी। अभी मौका मौका हे, दुनिया थोरे जानत हे, केवल मैं अउ ये जानत हंव। राजा बनही ते ये बनही, मोला थोरे बइठार दिही। तब क्यों न एकरे शरीर में मैं खुसर जाथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरीर के पहचान हे, आत्मा के थोरे पहचान हे। ये मंत्र पढ़िस, अउ वो तो जाय वाला जानत रहय, सोनजीत के शरीर में प्रवेश कर लिस गा। अउ अपन शरीर ल खइहा म फेंक दिस, अउ निकालिस तलवार। अउ अजगर बन के नाचत रहय सोनजीत, तेकरे बर दौड़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दौड़े लग गे, जइसे रंजीत दौड़त हे, ये नाचत रहय ते देख डारिस, कहे लग गे, रंजीत, ते धोखा से मोर शरीर ल ग्रहण करे, चल, छोड़। वाह, ये बाबू, ये शरीर ल पे अइसने थोरे ग्रहण करे हों। शरीर के पहचान हावे, आत्मा के थोरे पहचान हे। ना रहे बांस न बजे बांसुरी, तोला मौत के सैया म सुता दूहूं, अउ अयोध्या गद्दी में बइठहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, वाह रे दुष्ट, मोर माता पिता तोला भाई समझ के, है नी? हाँ, मोर साथ में रखिस, ममता दुलार दिस, तोला बेटा समझ के अयोध्यापुरी के अधिकारी बनइस, ते आज फल ल देत हस, मोला मारे बर तुलत हस। कहे लगे, ना रहे बांस न बजे बांसुरी, मोला थोरे राजा बना दिही, गोद ले हे तेला, राजा ते बन। त शरीर के पहचान हे, आत्मा के थोरे पहचान हे। ते अजगर बने, तेला काट दूहूं, फेंक दूहूं अउ राजा मैं बनहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तलवार ले दौड़े धरिस, रोए लग गे गा, अजगर बन रहय सोनजीत, हे प्रभु, आज मोरे भाई मोर वही, हाँ, काल बन गे हे, कृपा कर देते, दया कर देते, मोर प्राण ला बचा देते कहिके दौड़िस ना, अजगर भागे लग गे, त एक ठन बड़े जान भिंभोरा रहय, उही भिंभोरा म खुसरिस गा। हाँ, ये कोड़े ल धरिस त भिंभोरा म अंदर चल दिस वा। उही डहर ले बनवासी मन आत रहय कमार भुंजिया म। देखिस सोनजीत कुमार ला, प्रणाम राजकुमार, कथे, कोड़ो एला, एमे अजगर खुसरे हे। अउ रहय ओकर बाई मन ते कथे, एकर से ती नी आन के। एन बाट जाहू से के, हम तेन बाट जाहू से कहात हस के। फंस गेन कहिके, अंते बाट में, अंते रस्ता में जा रहे ते नी फंसे रहतेन कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, राजा के डर, दूनों बबा के डर, कोड़िन ओला गा। अउ जइसे गड्ढा ल कोड़िन हे, हाँ, त देखे लग गे अजगर बन रहय ते, हे भगवान, मोला निकालही अउ मार दिही प्रभु, कृपा कर देते। भगवान के आराधना करे लग गे। कहीं भगवान ला आराधना करिस ना, त अजगर, हाँ, बन के खुसरे रहय भिंभोरा ले, एमन कोड़त रहय ना, त वो अजगर बने रहय ते देखिस भिंभोरा में त एक ठन मिट्ठू पड़े रहय, मरे परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोता मरे परे रहय, कथे, वाह प्रभु, बड़ा कृपा कर दे, अरे एक तन ला दे दे, अउ मोला अउ तन देत हस। ये तोरे दया ए, ये त अजगर बन रहय ते सोनजीत ए ददा। मंत्र सिद्धि रहय, फेर मंत्र पढ़िस अउ वो शरीर ला छोड़ दिस, अउ मिट्ठू के शरीर में प्रवेश कर लिस। मिट्ठू मरे परे रहय ते जी गे, टें टें कहिके उठ गे दे। अब हमर गांव लाने न, इहां कहां खोजत हस तेला छोटी में। मिट्ठू जी गे। अब मिट्ठू जाके डंगाल में बइठ गे, देखे लग गे रहा, ये का करथे। अजगर देखिन त तो घबरा गे, ओमन कोचके हुदरे गा, त मर गे हे ते काला रही। पूछी ल धरिन अउ निकाल दिन, ये तो मर गे महाराज। अरे, अभी जिंदा प्रवेश करे हे, अउ कइसे मर गे? उठाइस तलवार अउ मरे सांप ल काटत रहय गा। एला देखिस त मिट्ठू कथे, वाह रे दुष्ट रंजीत, अरे मारने वाला ल बचाने वाला बड़ा हे। ते कहत हस मोला अजगर बन गे, काट दूं कहिके, मोला त भगवान अउ दूसरा तन दे दिस। अइसे कहिके मिट्ठू बोले लगिस ना, कथे तोला मारे बिना मोर जी नी जुड़ाय। निकालिस तलवार, फेंक के मारिस गा। त चिरई ल काला मारे सकबे? ये खांधी ल वो खांधी, वो खांधी ल वो खांधी, उड़ते उड़ते चले लग गे। ये रंजीत सोनजीत के शरीर में प्रवेश करे ते कथे, जब तक तोला नी मारहूं तब तक मैं राजकाज बने नी कर सकंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अयोध्यापुरी आ गे वापस। अउ अइसे त ओकर पिताजी देखिस गा, हाँ, आव, आव सोनजीत आव। ये रंजीत हे, लेकिन शरीर हे सोनजीत के। अउ जइसे ल देखबे तइसने ल पतियाबे का। आ, आ, मैं एक ठन निवेदन लेके आए हंव पिताजी, कथे का? जतका शिकारी हे अयोध्यापुरी में ना, ते सब ल शिकार करे ल का, सुआ पकड़ के लानही सुआ। राजा हांसे लग गे, बेटा, अरे ओतका कन सबो ल कार भेजबो, तोला सुआ पोसना हे, ते एको ठन मंगवा देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पोसे बर नहीं, त कइसे? मुरकेटे बर किहिस। अब ते कइसे गोठियाथस गा? हमर नगरी के नाव अवध हे, अवध। इहां कोई जीव बध नहीं होय। अब ते कइसे, अगर ये ऐलान नहीं करवाबे पिताजी, त मैं अपन बध कर लूहूं किहिस। एक झन बेटा, पुत्र मोह फंस गे, राजा कहे लग गे, सुनो, जतका भी अयोध्या में शिकारी हो, ते मन जाल खेलव, जाल। अउ सुआ पकड़ के लानना हे, एक सुआ के 1000 इनाम कहि दिस। कते 200 में जाही, नींदे बर जाबे। 1000 एक सुआ के। जे मन शिकार नहीं करे, तहू मन जा, एको ठन जाली ल खेद देबे। फंस जाही त 1000 मिल जाही कहा। त अयोध्या में जतका पेड़ पौधा रहा, तेमे घिटी फांदा, चोप फांदा, जाल, सब बगरा दीन। आय सुआ मन गा, टें टें कहिके बइठे, झम ले मुंदाय। धर के लानत जाय, एक सुआ के 1000, सोंजी सुआ के एक मुर्केट जाय। एक सुआ के 1000, निर्दोष सुआ मन। कई सुआ मर्डर होगे, कई सुआ ल मारत हे, सोंजी सुआ हे कहिके, लेकिन सोंजी सुआ ल नी पाय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात पता लगे सोंजी सुआ ल, कथे, हे भगवान, देख के मैं सुआ तन ल प्राप्त करे हंव, त मोर सेती कई निर्दोष सुआ ल मार दिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करंव? त दूसरा सुआ हे, तेमन ल बता देथंव। त एक जगह एक दर्जन सुआ बइठे रहे, 12 झन। उही कर पहुंचिस हे गा, अउ पहुंचिस अउ बइठिस ओकर सुआ। अउ बइठिस तब कहे लगे, "रे सुआ हो," अइसे कहिते, वो सुआ मन हड़बड़ा गे, "या, ये कइसे मइनसे सही गोठियाथे भइया? हमन तो टेटे मेटे कथन। अब बक्का नी फूटे त मिर्चा खाथन त गोठियाथन। अब ये मइनसे बरोबर गोठियाथे।" ये सोंजी सुआ कथे, "देखो, मोला वशिष्ठ महाराज के आशीर्वाद, मैं वेद के पाठन कर सकथंव," अइसे किहिस गा, "वेद के पाठन कर सकथंव मैं।" तो एक संदेश बताय बर आय हंव, कइसे? भूल से अयोध्यापुरी के सिहार में मत जाओ, उहां जाल खेले हे, अउ एक सुआ के 1000 इनाम, अउ वो जिंदा नी रहा, वो सुआ, ओला मुरकेट देथे, मार देथे। कइसे? तो भूल से अयोध्यापुरी के सिहार में मत जाहू, भले दूसरा जगह चरहू। अइसे किहिस त, "हव भइया, अच्छा बताय," किहिस। अउ मिट्ठू मन, सोंजी सुआ उड़ा गे। एक दिन नी गिन, दू दिन नी गिन, तीसरा दिन वो अयोध्या में गंगाराम नाम के शिकारी जाल खेले रहा, तिही म जाके बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टेंटे कई 12 ठन सुआ बइठिस नी, चम ले जाल ह तोपा गे गा, अउ कूदे, अउ फंसे, अउ हड़बड़ाए, अउ फंसे, अल्लर होगे 12 ठन सुआ, ये दे। ओ कहे रे जी माता, ओ कहिके, तोरे सेती, तोरे, ओ कहा, तोरे सेती, अउ सबो झन गे हे अजरहा म। कहीं गलती हो जाथे त दूसरा ल दोष देथे, अउ सबो के सबो फंसे रहे लालच म, फंस गे, अल्लर होगे गा, हड़बड़ात रहे तेन। उही डहर ले सोंजी सुआ उड़ते उड़ते आथे, अउ उड़त आत रहे तेला देखिस गा, कोन ह? ये फंसे रहे ते सुआ मन, ये सुआ मन पुकारिन ओला, "ये सुआ भइया, प्राण ल बचा लेते जी, कइसनो करके कृपा कर देते।" ये सोंजी सुआ कथे, "बस ये मन फंस गे।" जाके बइठिस डंगाल, देखिस ते फंसे रहा। अरे तुमन ल बता रहे हंव भइया, काबर आय? का करन भइया, पक्षी के जात अन, लालच में फंस गेन गा, अउ हमर प्राण ल बचा ले। ये सोंजी सुआ कथे, अगर ये जाली ल काटे के पावर, हाँ, मोर में रतिस ना, त तुमन 12 झन हो, तहू मन काट के निकल जाते। ये जाली ल काटे के पावर नइ हे मोर में, त कइसे? कइसनो करके बचा ले भइया, कथा, तब मैं कहूं त इसने करहूं। कइसे? ऊपर डंगाली महूं फंसत हंव किहिस, ऊपर में महूं फंसत हंव किहिस, त एक झन सुआ कथे, अपनो फंसही त हमला काला बचाही भइया? अइसे कहा, अपनो फंसही त हमला काला बचाही? त एक झन रहत, फंसन दो, हमन मरबो त वहू मरही कहा। कई झन मन अपन मरत हे त मरत हे, दूसरे ले ले मरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फंसन दे ला की। अब ऊपर में मैं फंसत हंव। हाँ। त कइसे करबो? कथे मैं कहा कइसे करहूं? जिंदा सुआ कीमत हे, मरहा सुआ थोरे कीमत हे। जिंदा सुआ कीमत हे, अउ मरे सुआ कीमत नहीं। त कइसे करबो? जइसे शिकारी आही ना, त सब झन मरे के एक्टिंग करहू किहिस गा। सब मरे के एक्टिंग करहू। त एक झन कथे, टेटे मेटे तक नहीं कहा, भक ले दिस एक ठन सुआ। मरथे ते टेटे मेटे कथे, अजरहा किहिस। मरही ते गोठियाही, नी भइया पूछत, अउ काला पूछत हस, बतात हे अउ। मरे के एक्टिंग करना हे। हाँ, अउ जइसे वो चघही त हलाना हे, हलाही ना, तभो ले कोनो ल चिटपोट नहीं करना हे। त जिंदा सुआ कीमत हे, मरहा सुआ थोरे कीमत हे। फोकट होगे मोर मेहनत के, जाली ल काटही, अउ जाली ल काटही, अउ तरी डहर फेंकही, अउ तरी डहर फेंकही, तभो ले कोनो ल एक दई नी कहे नहीं किहिस गा। सुआ मन कथे, ये रुख ले उहां गिरही, त एको कनी नी पिरही, एको कनी पीरा ल नी सहिबे, चुपे नी रबे किहिस। चुप रबे, बाद में रो डारबे अपन किहिस। काटत जाही, तरी डहर फेंकत जाही, हाँ, आखिरी में ऊपर में मैं फंसे। हम मोरो जाली काटही अउ तरी म फेंकही ना, तान एके घांव फटर ले बजहूं पांख ले। तान सब्बो झन एके संग उड़ा जबो, प्राण सबके बांच जाही। सुआ मन कथे, जोरदार आइडिया हे रे, कहा। सुआ मन, जोरदार आइडिया। अउ उसने कहा, कहा, वो गंगाराम शिकारी जाल खेले हे, ते पहुंचे लग गे ददा। जइसे पहुंचिस हे, तब तो सोंजी सुआ कथे, आवत हे रू किहिस गा, आवत हे किहिस, तहां सब मिटका दी। चुप। त त तरी म फंसे रहय ते सुआ हा एक ठन आँखी ल अइसे उघारे, अइसे देखत रहय त एक ठन सुआ देख डारिस। वो सुआ कथे, तोर आँखी ला फोर दूं। कइसे करत? नी भइया देखत, त मरथे ते देखथे। कइसे? मुंद आँखी ला, मुंद दिस गा। तब ले ओकर मन में जियत हे, जियत रही ते हरकत तो करबेच करही का। त शिकारी कथे, अरे, अंधारी जाल खेलो, कई ठन जीव फंसे त हड़बड़ाय, मइनसे करो पाप। अब ये जाल में एको ठन पक्षी नी हड़बड़ात हे, कइसे करो? त चघत रहय ना, त सब ले तरी म फंसे रहय, ते सुआ कइसे कहय? चघत हे, चघत हे कहय। चघत हे, चघत हे कहय, त दूसरा को रोकत, बाप रे, तोर सेती मरबो, चुप रह। नी भई, बतात हंव, मरथे ते बताथे, चुप रह, अइसे किहिस गा। चुप चुप काती। जइसे चढ़िस हे, त हलइस गा जाली ला, चीट न पोट, चुप। जइसने सुआ मन मरे के एक्टिंग करथे, तइसने कर दे। जाल ला धरे, तेल धरे छे, चुप चुप काती। ओ हो हो, मैं अतका कन सुआ पाए रहेंव अभी। हाँ, पइसा मोला मिलतिस, एक सुआ के 1000 इनाम। अब मरहा सुआ का कीमत, बेकार होगे, मोर आय से देरी होगे। ये सबो सुआ मर गे, अइसे किहिस अउ छिये, अउ जाली ल काटे, अउ सुआ के हाथ ल अइसे उलाय धर रहय तेला। हाँ, उलाय, देखे अउ तरी डहर पटके गा, अउ तरी म पटकही त रुख ले त उहां ल गिरही त बाजही नहीं, भड़ाक ले लागे, अउ लागे त वो सुआ मन नी रोय। कहि कुहाक करे, कइसे करबे? बाद में रोबो दादा, अभी रो डारबो त गड़बड़ हो। रुख ले तोल पटकही त। हाँ, उसने लइका मन करथे कई झन मन। अब कंक्रीटीकरण हो गे हे गली। ओ रेंगत रही भर्रस ले गिर जाही, छोला जाही ना, तब हो नी रोय, अइसे धरही हो। एके झन हे त काला रोय। कोनो च नहीं हे त नी रोय ना। त एती ल देखही त रोए सन करही हो। किली बिली हो जाथे, नी रोय। सांस ल लिही पेट भर। कहि कुहाक चुपे रथे। अब कोनो देख डारथे गाँव मन, "ये फलानीन, ये फलानीन, कइसे?" वो दिया तो लइका लहू रकत में बूड़ गे। अइसे कहि बताही त महतारी दौड़थे। का होगे बेटा, कते कर गिर गे रे? या दी, तभू का नी पिरई तोला। वो माता ल देखथे त रोथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मिट्ठू मन ल उहां ल पटके ना, गिरे भड़ाक ले, त चिल्लाय नहीं ओमा, सांस ल ले गा। ओतका दूर ले गिरे रहय त चुप्पे ले इहां लुढ़ाबो तहन भले रोत रबो न कही। उसने करत करत 12 ठन सुआ ल तरी डहर गिरइस गा। सब सुआ इंतजार करत काबर फटल ले बाजही तहन उड़ाना। सोंजी सुआ फंसे रहय ऊपर डहर ना, ओकरे बर चढ़त रहिस हे, अउ वो शिकारी के हथियार ह गिर गे तरी डहर गा। हाँ, त पाना डारा परे रहय जंगल कोन बहारी। अब वो छुरी गिरिस नी, त फटरस ले बाजिस पाना डारा। ये 12 ठन सुआ कथे, "चलो रे," किहिन ओमन गा। हाँ, भर, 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 भर सब उड़ा गे। शिकारी तरी ल देखिस त एक ठन सुआ नहीं, वाह रे सुआ हो, मैं तुमन ल छी डारेंव, जाल ल काट डारेंव, तरी फेंक डारेंव, तब ले अतका पन सब ल फेंक डारेंव, तब उड़ात हो। तई नी, त ऊपर में सोंजी सुआ रहय ते कथे, "हत तोरे दोखहा हो, तुंहर प्राण बचाय बर मैं फंसे हंव, आज मोला फंसा देव," कहिके सुआ हड़बड़ाय लग गे। हाँ, सोंजी सुआ। ये गंगाराम शिकारी कथे, "बस एक ठन लग पहुंच में, तोला तो ले पहुंच के चढ़त रहय ओकरे करा ना, त ओकरे गांव के आदमी अयोध्यापुरी के, अउ राजकुमार ते नी जानही ओला।" ये मिट्ठू कहि दिस, "सीताराम गंगाराम भैया।" वो शिकारी हड़बड़ा गे, "ये दादा, ये कइसे नाव धरथे?" अउ चघिस तो सुआ ल धरिस तब कहे लग गे, "बस ये तोरे चाल हे, मोर नाम जानथस ना?" "हाँ, ये तोरे चाल हे, ये सुआ मरे के एक्टिंग करवाय हे।" हाँ, कहे लग गे सुआ ह, "देख भैया, मोला अयोध्यापुरी मत ले, अयोध्यापुरी लेगबे, त तोला 1000 दिही अउ मैं मर जाहूं। तेकर ले मैं कहत ते राज में लेग दे, तोला 20,000 देवहूं," किहिस गा। वो शिकारी कथे, "20 रुपया म सुआ ले बर जी अखरत हे आदमी के। कहाँ तोला 20,000 रुपया देवाबे?" "अरे मोर विश्वास तो कर।" "हाँ शिकारी, तोरो बाल बच्चा बर व्यवस्था करहूं जी, मोर प्राण ल बचात हस ते तोरो व्यवस्था कर दूं मैं।" सुआ के बात ल सुनिस तब कहे लग गे, "हाँ, कोन देश में लेगना हे?" कथे, "मोला चंदनगढ़ लेग।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मोला चंदनगढ़ लेग दे, अउ चंदनगढ़ के राजा चंदेला, हाँ, ओकरे राज में मोला लेगबे त तोला 20,000 देवहूं, अब मैं जियत घलोक रहूं। अयोध्या में लेगबे त 1000 पाबे, अब मोला मरत ले मार दिही, तेकर ले तोला 20,000 देवा दूहूं, अब मैं जियत घलोक रहूं।" ले रे, बख्शी जात अस किहिस, अउ ला हाँ, कपड़ा म लपटिस अउ धरे खनखोरी में, अउ चले लग गे कहाँ? चंदनगढ़। त